और आप मन देखो, मैं हा कहाँ हूँ, वो आय हमर गाँव वाले आय, ओती पूरा हमर बस्ती गाँव। कहाँ जात हूँ, ये तरफ आप मन देख सकते हो, पूरा हरियर हरियर का चीज दिखत हे, आप मन देखो। अभी बजे हे लगभग दिन के ना, सबेरे के 10 बज के 30 मिनट, 10:30 बजे हे। अब ये मोर गाड़ी, और आप मन देखो, मैं हा कहाँ हूँ, कहाँ हूँ, आप मन ला जल्दी पता चल जाही। आप मन वीडियो के अंतिम तक बने रहो, आप मन ला बताहूँ मैं कहाँ हूँ। आप मन देख सकते हो, वो आय हमर गाँव वाले आय, ओती पूरा हमर बस्ती गाँव के। चलो, आप मन मोर साथ बने रहो संगे संग। और वैसे तो आप मन ला पता चल गए होही मैं कहाँ जात हूँ। ये तरफ आप मन देख सकते हो, पूरा हरियर हरियर का चीज दिखत हे, आप मन देखो, बताओ। ये नहर, नहर के पानी आप मन देखो, नहर में ना पानी घलो कम हो गए हे गा। ये तरफ से ना पोंगा सो ले ऐसे पानी ओ पार जाथे, मन आय हमर खेत। चलो संगवारी हो, बता देथों मैं आप मन ला, मैं हा हूँ अभी खेत देखे बर। ये हमर खेत, ये पूरा ना चार पांच ठो खेत हे ओ पार, आप मन देख सकते हो, पूरा धान के फसल लगे हे। और अभी ना 10-15 दिन तिहार के बाद लगभग ना यहाँ कटा जाही। और ओ तरफ भी हे धान के फसल, ओ तरफ तीन चार ठो खेत हमर अउ हे। एला बोलथन हमन ह नवा गांव खार बोलथन, अपन गांव में पूरा नवा गांव खार बोलथे एला। तो ए तरफ ना पूरा आप मन देख सकथो, पूरा कई झन के धान पक घलो गे हे, आप मन देखो ओ तरफ, ए तरफ भी देख लो। तो अभी ना मैं हा, कोई बताइस मोला कि खेत में ना पानी एकदम भर गए हे, धान एकदम ना सो गए, ऐसे करके आप मन देखो, सही में सो गए। और देखो, ए तरफ भी देखो, हवा उवा चले हे ना, ओकर कारण वही ला ना मैं हा देखे बर आहूँ, पानी वानी का हाल चाल, ऐसे करके का हे, अइसन में ना सड़े वड़े के डर रहिथे, तो ओला मोला ना फोड़ना हे, जो मुही हे ओला। तो आप मन देखो, पूरा सो गए संगवारी हो। आप मन देखो, आप मन तरफ के धान के फसल लुआ गए हे कि बचे हे, आप मन बताहू कमेंट के माध्यम से, कमेंट करके। ए तरफ, ओ तरफ भी खेत हे, ओती जाके मैं देखूँ मैं का हाल चाल, ऐसे करके। यहाँ से देख लो संगवारी, पूरा ओती ना हमर बस्ती हे, ओ घर वर दिखत होही आप मन ला। ए तरफ हे पूरा खेत, पूरा धान के फसल हे। और भर्री वर्री घलो हे हमर गांव में, टमाटर वमाटर घलो लगाथे भर्री में, लेकिन वो दूसरा तरफ हे, वो दूसरा क्षेत्र में। ए तरफ पूरा धान के फसल, तरफ धान के फसल के बाद ना गहूं वगैरह घलो बोथे, गहूं हे, चना हे, इस टाइप के ना अलग-अलग अपन हिसाब से आदमी मन ह फसल ला डालथे। हमू मन डालथन वैसे फसल ला, हमन ह डालथन गेहूं वगैरह और चना वगैरह डालथन। ट्यूबवेल के माध्यम से ना पानी वानी चलाथे। तो ये आय हमर खेत एक ठोर, अउ देख लेथन भैया कैसे। धान तो लगभग तिहार के बाद हो जाही लुवाए के लाइक। आप मन देखो, तिहार के बाद बिल्कुल हो जाही। संगवारी हो, आप मन देखो, ए तरफ हे, पूरा बोइर के झाड़ हे। और पूरा ना ए तरफ ना पूरा माई धान लगे हे, हरहुना धान जो ना ओ तरफ दिखत होही आप मन ला, ओ तरफ हरहुना धान लगे हे, ए तरफ ना पूरा माई धान लगे हे। ये सरोना मासरी बोलथन एला हमर क्षेत्र में, तुम्हर क्षेत्र में का बोलथे बताहू आप मन ह। बहुत ही सुंदर लगत हे फसल के नजारा ह तो। और बदली घलो आत हे, आप मन देख सकथो। अगर बदली आ जही ना, एक ठो दाना नाम के ना साइक्लोन, चक्रवात घलो आत हे, ऐसे करके सुने हों न्यूज में, तो मत आए भैया, नहीं पूरा फसल चौपट हो जाही। मौसम ना आज थोड़ा से गढ़ात हे, गढ़ाए बर बदली बदली देख सकथो। सूर्य भी थोड़ा से नजर नहीं आत हे, छिपे छिपे टाइप के देख सकथो सूर्य ला, छिपे छिपे टाइप के दिखा सूर्य। चक्रवात आ गे ना, आंधी तूफान आ गे, पूरा धान के फसल नष्ट हो जाही। वैसे सुने हों मैं, न्यूज में देखत रहे हों, टीवी में, चक्रवात आने वाला हे ऐसा करके। आशंका तो लगत हे, बदली बदली आत हे त। करा गे ना तो पूरा मट्ठा बढ़ जी हमर मन के। ठीक है संगवारी हो, मैं ह ना आप मन ला ना ऐसी ना फसल देखे बर आए रहेंव, खेत देखे बर। मैं कहा चल यही तरफ संगवारी मन ला अपन क्षेत्र के धान के फसल ला दिखा देता हूँ, ऐसे करके ना मैं ब्लॉग शूट करे हूँ। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, आप मन ना कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही ना तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू और सब्सक्राइब मोर चैनल ला अधिक से अधिक करो संगवारी, सपोर्ट करो। काबर अभी ना मैं ह ना आज ना लगभग लक्ष्मी के ना मूर्ति लाए बर ना, हमर गांव का है लक्ष्मी वक्ष्मी माढ़थे ना, देवारी तिहार के मौसम है, लिपाई पुताई घलो चलत हर तरफ, तो लक्ष्मी माढ़थे ना, तो आज मूर्ति ल हमन लाय ल जाबो करना वीडियो मैं ह अउ लाहूँ। वैसे ना अट्रैक्टिव अट्रैक्टिव वीडियो आप मन बर ला देथों संगवारी हो, तो आप मन बिल्कुल सपोर्ट करो मोर चैनल और अधिक से अधिक ना सब्सक्राइब करो, शेयर करो। चलो मिलथन अट्रैक्टिव वीडियो के साथ, तब तक के लिए जय छत्तीसगढ़, जय जोहार।